बहुत खुश रहे हूँ कि मैं हला पिंडरावन जाऊँ। पिछले साल में मोला नेवता मिलिस, लेकिन मैं नहीं आ सके हूँ, तेकर बर मैं माफी चाहत हूँ फेर एक बार। पाँव पर पूरा के कन मैं हा कुकरी चिंगरी दे दूँ भाई, बुरा मत मानो। सुस्की घलो है मोर घर में, ऐसे बात नहीं है, कुकरी में नहीं ठगों कोई ला, सुस्की दे दूँ ना दीदी, तोला कहा दो। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है एक मोर नवा वीडियो में। तो संगवारी हो, आशा करत हूँ आप सब कोई झन मस्त हो, बढ़िया हो, टकाटक हो। यदि मस्त हो, टकाटक हो तो एक लाइक करो संगवारी हो, है ना। तो संगवारी हो, आज हम जाथन संगवारी हो पेंड्रावन, जो कि वहाँ कंपटीशन डांस होने वाला है संगवारी हो, है ना। तो वहीं देखे बर जाथन संगवारी हो, और ऐसे सुनाई में आगे से भी संगवारी हो वहाँ अमरीश नागेश भी आने वाला है। तो संगवारी हो, हम दोनों कोई जाथन संगवारी हो पिंटू साथ में, है ना। संगवारी हो, अभी हमन हन बटरली में संगवारी हो, जो कि एला गोबरहिम चौक कथे संगवारी हो, आप मन देख सकत हो, ये गोबरहिम चौक हरे संगवारी हो। और अभी संगवारी हो 10 बज गे संगवारी हो, और है ना, मोला नींद भी लगथे और ठंड भी लगथे संगवारी हो। तो हम अभी जाथन संगवारी हो पेंड्रावन। तो पेंड्रावन वहाँ, यहाँ से लगभग हमला पहुँचे बर 1 घंटे से लगही संगवारी हो, 1 से 1.5 घंटे लग सकथे, है ना। तो संगवारी आप मन देख सकत हो संगवारी हो, जो हमर पीछे से दिखे संगवारी हो, वहाँ NH 30 वाला रोड भी संगवारी, हाईवे रोड भी हरे। और अभी हम संगवारी हमन गोबरहिम चौक में। तो संगवारी हो, आप मन चैनल में नए हो तो चैनल सब्सक्राइब जरूर करो संगवारी हो, और वीडियो ला एक लाइक करो संगवारी हो। तो संगवारी हो, पेंड्रावन में आप मन दिखब संगवारी वहाँ के कार्यक्रम, है ना। तो आप मन इस वीडियो के आखिर तक बने रहा। Slow, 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 slow. हाँ। तो हम लोग पेट्रोल पंप के पास पहुंच गए हैं। जा रहे हैं हम लोग। हाँ, कर रहे हैं, कर रहे हैं। बाप रे। आउट रखा थे। सब लोग इतने दूर से आए उनको देखने के लिए, उनकी मीठ मीठ बातों को सुनने के लिए। एक बार जोरदार तालियां बजा दीजिए। छत्तीसगढ़ के हीरो अमलेश नागेश का आगमन हो रहा है, तालियां बजा दीजिए आप सब लोग। डीजे वाले भैया से निवेदन है कि बेहतरीन सॉन्ग चला देता हूँ। अमलेश भैया के आगमन होत हे। आइए, आपके चहेते स्टार, चहेते बेटे अमलेश नागेश का इस मंच पर आगमन हो रहा है। एक बार जोरदार तालियां बजा दीजिए साथियों, एक बेहतरीन। और साथ में है उनके परम मित्र और हमारे छत्तीसगढ़ के एक और स्टार ओबी स्टाइलो का आगमन हो। एक बार जोरदार तालियां बजा दीजिए आप सब लोग। आप लोग इतने दूर से पहुंचे हैं, है ना? जिस शख्स की बातें सुनने के लिए, ओकर गुरतुर बोली बर, ओला देखे बर, ओकर गुरतुर बोली सुने बर आप इतने दूर से पहुंचे, उनके सम्मान में एक बार जोरदार तालियां बजाकर आशीर्वाद दे दीजिए आप सब लोग, और कुछ नहीं चाहिए। सुंदर भैया, विक्की भैया, अब स्टार्ट करें, अमलेश भाई से जुड़े, है ना? चलिए बड़े भैया, 2 मिनट। छत्तीसगढ़ के मयारू बेटा से बात करना चाहोगे क्या? भैया से बात करवाऊं? कुछ नहीं, एक बार पेंड्रावन का आशीर्वाद, प्यार, मया, दुलार के साथ एक बार जोरदार ताली के करतल ध्वनि चाहूंगा मैं। और आइए, एला देखे बर नैना तरस गे रिहिसे 12 बजे से, है ना? बहुत इंतजार करवाए हे। अइसन मत करे कर भैया, है ना? तोला देखे बर नैना तरस जाथे। आइए, आप जिसको देखने के लिए, जिसको सुनने के लिए तरस गए, उस शख्स से मुलाकात करवा रहा हूँ। एक बार छत्तीसगढ़ के हीरो अमलेश नागेश के लिए एक बार जोरदार तालियां बजा दीजिए। ये मंच, ये माइक, ये दर्शक दीर्घा अमलेश भाई को सादर समर्पित। डीजे सारंगा। सबसे पहले तो आप सबो झन ला घोलंड घोलंड के प्रणाम करत हूँ, नान मोन लइका वइका सबो झन ला। ले भांचा चुप रह, कन गोठियान दे। लाइट ह गब्बड़ आत हे। सबसे पहले तो मैं पेंड्रावन विश्रामपुरी, जिला कोंडागांव अउ आयोजक समिति ला बहुत बहुत धन्यवाद देना चाहत हूँ कि आप सबो के बीच में मोला आमंत्रित करे हो अउ मैं आज यहाँ आया हूँ। आप सबो के मया दुलार के बदौलत मैं आज बस्तर के माटी, बस्तर के प्रांगण में पहुँचे हूँ। तो बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत आभार, बहुत बहुत आप सबो झन ला प्रणाम। जय जोहार, जय छत्तीसगढ़। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। वाह, करिया कहाँ देखा? मोला मत देखना वो करिया, मोर साथ गोरा आदमी रहे दे। बहुत खुश रहे हूँ कि मैं हा पेंड्रावन जाऊँ। पिछले साल में मोला न्योता मिलिस, लेकिन मैं नहीं आ सके हूँ, तेकर बर मैं माफी चाहत हूँ। फिर एक बार पाँव पर पूरा के मैं हा कुकरी चिंगरी दे दूँ भाई, बुरा मत मानो। सुस्की घलो है मोर घर में, ऐसे बात नहीं है, कुकरी में नहीं ठगों कोई ला, सुस्की दे दूँ ना दीदी, तोला कहत हों। हाँ, गुलाबी स्वेटर। अउ जतना भी पाछू में खड़े हावो, जेकर मन के चेहरा नहीं दिखात हों, जतना करिया है, मोर ले ज्यादा करिया, ते मन ला प्रणाम भैया, सबो के सेवा जोहार, जय जोहार। अउ एक ठो खुशी होइस मोला, बस्तर, जब बस्तर के नाम लेथों, हमन तो यूट्यूब बनाते रहथन, वीडियो देखते रहथो आप मन ह, लेकिन हमर साथ हवे लक्की सर। आओ सर, कहाँ हो सर? एक बार जोरदार तालियां बजा दें इनके लिए। लक्की सर के जोरदार तालियां। बस्तर के माटी पुत्र हरे ये मन ह, अउ ये मन बनाथे हल्बी में यूट्यूब चैनल हवे इकर हल्बी, जो हमर संस्कृति, छत्तीसगढ़ के जो संस्कृति है हल्बी भाषा अउ हमर छत्तीसगढ़ी बोली के प्रचार करथे। अतना दूरस्थ गांव अंचल से मन अतना हिम्मत करथे, कब जोरदार ताली, हाथ जोड़ के टूटत ले निपोर हो। खाना खा के नहीं आए हो का? तुम्हारे ऐसी तैसी हो। अउ गारी देबो त चिल्लाथे निपोर के मन। अइसन दिखत हे, बोड़ा भी नहीं फूटत हे, तेरी के। बने हाथ उठाओ ना यार, दोनों हाथ ही एक ठक हाथ है। ये तो दई बने लागी सब हाय असन। अउ पाछू के मन के हाथे से नहीं है, गोड़ है। जेकर हाथ गोड़ नहीं त कूला उठाओ। हमन छत्तीसगढ़िया अन, हमन जो वर्ड यूज नहीं करे ना, वो मतलब मजा च नहीं आए। भाई, ये मन तो हमर रंग है भाई, ओला नहीं गोठियाबो, काला गोठियाबो? आय के नहीं? हाँ, गारी तो देव, मारो तो मारो दादा, लेकिन हमन गोठियाबो। तो आपसे हाँ, और आपसे बात बतात हों, मैं ह जब यूट्यूब में चैनल में मोर वीडियो डालत हों, तब मोला ये लगथे कि कौन मोर वीडियो देखत होही करके। जब शुरू शुरू में बनाओं, मैं नानी के रहा हूँ लइका का पेट में, पेट में नहीं का, मतलब, अरे यार, पिए खाए मन कैसे बात करत रहे तुमन? हाँ, मतलब यूट्यूब चैनल में वीडियो बनाओं ना, कौन देखत होही मोर वीडियो से करके लगे। लेकिन आज जाके पता चलिस कि यहाँ तो महान धुरंधर मन बैठे हैं मोर वीडियो देखे बर। एक बार अपन आप बर जोरदार ताली। मतलब तुम्हर मन बर नहीं होय, अलग से पैसा दे लागी तुम्हर बर। आओ कक्का। और गौरवशाली युवा मोर्चा लखन नेताम पूर्व सरपंच और केशव ठाकुर जनपद सदस्य, इन सभी साथियों की तरफ से भारतीय जनता पार्टी। देखा तो भौजी, निपोरो मन कहे ताली वाली नहीं बजा, तो निपोर नहीं आए पेंड्रावन अगले बार। ते कांदल खा, डीजे सारंगा, एक ठो गाना चला दे भांचा। बस, बस भैया, बस, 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 बस। हाँ, ततके जान खींच ले गाना सुना तो छत्तीसगढ़ी में भारी अकन गाना है सर। और मैं डीजे सारंगा के बहुत बड़े फैन हूँ। Used to like to DJ मतलब फीस है, छत्तीसगढ़ी डीजे सुआ गीत। आमा चानी, केकरा झोर, चापड़ा के चटनी। एक बार जोरदार ताली बजाओ सारंगा डीजे बर और आयोजक समिति बर कि इतना बड़े आयोजन करे हे और इतना सबो जनता जनार्दन मन ला खुशी बांटत करके। ज्यादा समय नहीं लेना चाहों, जितना पैसा दे रहे हो तेकर में हाँ बोलता रहे हो, वो अलग बात है। पूरा निकलत माहौल है। बस्तर बोलबे सुकून। बहुत कम आना होथे बस्तर में, लेकिन वाकई में लगथे कि मैं ना यहीं के पैदाइश हूँ। नहीं दादा, हमन तो घर में होए, बस्तर में नहीं होए। लेकिन वाकई में लगथे कि मैं वाकई में यहाँ रहते हूँ करके। हमरो गाँव इसने जंगल हरे, हमन इसने बोड़ा फोटू, सबके खवैया हरन। तो कुछ कहना नहीं चाहूँ, मैं बस बोलहूँ हमर छोटे छोटे नान नान लइका मन ला, मोर जहुरिया मन ला अउ मोर गर्लफ्रेंड मन ला। देख ले, टूरा मन गर्लफ्रेंड असन वो चिल्लाथे, पता नहीं कौन। तुम्हर तो हीरो यार, हीरो। तुम्हर मन सबो जन हीरो। बस इतनी कहना चाहूँ सर, जब भी कोई काम करो एकदम शिद्दत से करो, हार कभू मत मानो। एक समय आथे जब हमन ना, बिल्कुल, ये देखो, गोठियात रहन इसने में का चिंगरी खाबे का भांटो का चल जाती। बिल्कुल कभू हार मत मानो। मैं हम हर कार्यक्रम में जाथों तो एक ही ख्वाहिश रथे और एक ही ना निवेदन रथे, जतना भी माँ बाप रथे, ओकर मन से एक ही निवेदन करथों, ध्यान से सुनो निपोरी, वो हाथ कुकरी खाथे और कांटा निकालथे वो दांत वो। बाद में निकाल लेबे सुबह, नी पीरा जाए, दांत नी फेंका जाए। एक ही ख्वाहिश हावे मोर, लइका मन के भविष्य के बात हरे, कन सुनो, नहीं तो मैं हा कहीं नहीं करो। कहे के मतलब ये हवे, जो लइका जो बनना चाहथे, अगर ओकर में कला दिखथे तो बिल्कुल सपोर्ट करू। कुछ भी क्षेत्र में, कला के क्षेत्र में, खेल के क्षेत्र में, पढ़ाई के क्षेत्र में बिल्कुल सपोर्ट करू। अउ लइका मन भी बोलत हों, अउ स्कूल भेजत ह, तेनी जा गरी खेले जात ह, तो कला नहीं होय बाबू हा, खतम, बाय बाय, टाटा है। आप लोग सुनो भैया, एक अच्छा संदेश आपको दे रहे हैं। और जिंदगी में एक काम कभू काम नहीं आए, हमेशा एक काम के बाद दूसरा काम सीखे रहो। मैं हा पहली फोटो खींचत रहूं, खुचुक खुचुक पासपोर्ट 30 रुपये में, पैसा बटोर जेब में डाल, बात खतम। लेकिन काम नहीं आइस, फोटो के जमाना खतम हो गया। फिर पेंटिंग करत रहे, मैं मूर्ति बनात हों, बहुत सारा काम करत हों। लेकिन आज आप सब्बो झन के मया दुलार से मैं आप सब्बो के बीच में हाबो, काबर मोला एक एक्टिंग घलो आ जाथे, गारी वारी दे बर। बस अइसने हावे तो मैं लइका मन ला कथों, अतनी आग्रह करहूँ, जब भी अच्छा से काम करहू, बिल्कुल माँ बाप के ख्याल रख के करहू। और माँ बाप मन भी लइका के भविष्य ल देख के ओकर सपना ल सजाओ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। चल जाथों निपोर में हो। चट्टी भर रही, अच्छा बर बिहाव में नावा में घलो आथों, कोई दिक्कत नहीं है। हाँ सर, काय निपोरवा तो रहे, तैसे अब्बड़ चिल्लात हो रे। अउ कका मन रिसा के कहत रही, सबो कहले जय जोहार सर। जतना धुरिया धुरिया में हाबो नानी का आदमी जोहार ले, कहते कहो जय। अब एक बार संगवारी हो, मैं चाहत हों कि ना कहाँ कहाँ हाबो। 1 मिनट लूहूँ तुम्हार, बिल्कुल मैं रेडी हो गया हूँ, जाड़ में कांपत हे भैया, कार्यक्रम देवैया हावे। एक कन फ्लैश लाइट जला दे यार, कहाँ कहाँ हाबो सब कोई। मोबाइल तो होही ना, टार्च होही ना, तो जे मन का नहीं है टार्च, ते मन बीड़ी जला ला, बीड़ी। मोबाइल तो रखे हो सब, है ना? जल्दी से मैं वीडियो बनाऊंगा एक ठो, फटाक से, वन, टू, थ्री। जल्दी, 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 भांचा। सेल्फी लेबो। जेकर के मोबाइल नहीं ते अपन आइटम ला मांग लेव। हो, और जेकर कर मोबाइल नहीं ते मन बीड़ी जला लेव। तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। आज मैं यहाँ पेंड्रावन विश्रामपुर, जिला कोंडागांव में, और यहाँ के अगाध मया दुलार आप मन ला देखात हों, यहाँ जोगनी कीरा असन जलत हे, ये देख सकते हो आप मन। हाँ, बहुत अच्छा लगिस आप सब मन मोर बात मानत। अच्छा। रोजाना आंटी खाता में पैसा जाई। धन्यवाद, thank you. आप विश्रामपुरी, जिला कोंडागांव से आपका ससम्मान विदाई करते हैं। धन्यवाद।